सर्वे भवन्तु सुखिनः। गोड़ लागे छी सब कोई के। हम अर्चना चौधरी प्रियंश आई हम अहाँ सबके लेल एगो नया चैलेंज ले लिए जे 30 डेज 30 हेल्थ टिप्स अपन सबके जे ग्रुप है सशक्त महिला ग्रुप में, तो ओहिमे अपन सबके जे प्यारू एडमिन छथिन आंटी चंचला राज आंटी, उनका कहला पर उनका बहुत बहुत धन्यवाद जो हमरा ई चैलेंज पूरा करे के मौका दिलखिन। आई से हम एगो नया चैलेंज लेलहुँ है जो 30 डेज 30 हेल्थ टिप्स। 30 दिन के 3टा एगो हेल्थ रिलेटेड हम किछ बात कहब, अपन सबके लाइफ स्टाइल के बारे में कहब। अगर वह चीज़ कनी मनी चेंज करबे अपना सब तो जरूर हेल्दी रहबे, स्वस्थ रहबे। हमरा लग जे छोट मोट कनी मनी जानकारी हेतै से हम अहाँ सब दिन अलग अलग शेयर करे के कोशिश करब। अहाँ सब अपन साथ जरूर देब। थैंक यू सो मच। थैंक यू चंचला आंटी, धन्यवाद।